रे, काला उदास हवस? का बतावंव भाई, ये दुनिया बहुत मतलबी हे, बहुत बदल रिहिस हे। ये इंसान ला देख त इंसान बदल रिहिस हे, पेड़ पौधा ला देख त पेड़ पौधा बदल रिहिस हे, लेकिन धन रे मोर किस्मत, हाँ? पहले के झंड हे त अभी भी झंडे हे। साला मोर किस्मत काला न बदले रे? त पानी में भींगे से किस्मत बदल जात हे। अरे, मैं पानी में एक ही काज भींगथों, पता हे तोला? अभी स्कूल लगन वाले हे, और अभी वैसे भी बारिश के मौसम आए गइस त नांगर जोतवाही मोर बाप मोला तो। अगर मैं पानी में भीग के और अगर अपन तबीयत खराब कर लूहूँ, त दिन और रात भर मैं बिस्तर में पड़े रहूँ, त मोला कोई काम करे ला पड़ही ना, स्कूल जाए ला ना पड़ही, तेन काजा मैं पानी में भीग। इतना दिमाग कहाँ से लाथस तैं रे? या जो मोर कहाँ दिमाग हे ने, तेन मोर अम्मा के पेट में ने रह रहा हूँ, तबे से सीख के आया हूँ। मैं पूरा दिन, 2 दिन के रह रहा हूँ, तब जाके मोला दिमाग मिल रहा है। अच्छा सुन तो, तैं हिती कने कहाँ गए रहस रे? एक काम कर, यहीं बैठ, एक बात बताने रहे तोला। मोला भरोसा के लायक आदमी ने तहीच बस दिखथस, वरना और सब बेकार हवे। यार, तोर भाभी हे ने, तेन मोला रात के मिले ला बुलाए रहा है, लेकिन साले ला भूत प्रेत हिन मिल गए न मोला, त मैं भग गया भोसड़ी के ला, मिले नहीं पाया मोर तोर भाभी से मैं। त मैं चाहत हूँ कि आज तैं मोर साथ जाबे का, मोर भाभी से, मतलब तोर भाभी से मिले ला। हाँ, जाऊँगा। जाबे? हाँ। मोर चमचा हवे, तेन ला भी रख लूँ, ठीक है? हाँ, ठीक। त अपन चारों झन निकल लेबो ना, त आज खाना वाना खाए के और डायरेक्ट मोर घर में मिल, त फिर तोर भाभी से मिले ला जाबो, ठीक है? हाँ। खाना वाना खाए के तैयार रह, ठीक है? अरे दाऊ, कते आवत ना? तुम डॉन के गैंग वाले आ ना? तैस तो अस हमार दादा ला पैसा न दे अस, नहीं? तुम्हार दादा ला मैं पैसा न दे सकूं। तुम अगर मोर गैंग में शामिल हो ना, तो मैं उससे ज्यादा पैसा दूंगा तुम्हें। हम अपन दादा ला धोखा न दे सकन, रख ले तोर पैसा ला। तुमला मारथे बस, तुमला अच्छा लगथे रे? अच्छा तो नहीं लगे, लेकिन हमार दादा हमार लाने ठीक है। मोर गैंग में शामिल हो जाओ बे। ते मोला मारे कहलास बे, और मोला मारन वाले ते होथस कोन? हाँ? अगर मोर दादा ला बताया बेटा तो तोर चटनी बनाए दिही। सीधे उंगली से घी नहीं निकले तो उंगली टेढ़ा करे ला पड़थे। बेटा, अगर मोर गैंग में तुम शामिल ना होए ना तो तोर बाप महतारी ला बता के तुमला इतना मरवाहूँ ना, पूछ मत। जय बतावे भैया, ते जान कब तेन करम प्लान तैयार है, लेकिन हमला पैसा टाइम में दे दे। मैं जैसे कहता हूँ वैसे सुनो तुम। आओ। सुनो, तुम्हार दादा से मोला बदला लेने है। अरे, हमार दादा ला भूतन से बहुत डर लगथे। अच्छा, एक काम करथन, रात के भूत बन के डरवाही का? चलो। असली के भूत लगथन कि नहीं ना रे भाई? लगत होबो रे। तो ना रे, दूसर देखी, दूसर छत्ता भी धरथे ना रे भूत। कछु नहीं हुआ रे। आज भोसड़ी के ऐसे डरवाबो, ऐसे डरवाबो ना, ओकर मम्मी पापा भूल जाही, पैसा मांगे ला भी छोड़ दिही साले। हाँ। यह कौन है बे? चल तो भाई, चल, चल, चल। ये भी आए हुए डरवा। चल, हाँ, हाँ। अरे, ओला डरवाए ला आए हन रे। तो कहाँ ये नाच रहे हैं? दिन बुड़ गई झुलकी पर गाय, नहीं दिखे माया वाले, जावो, जावो रे मोला। आज तो कुछ भी हो जाए यार, पता है, मोर गर्लफ्रेंड से मिलके जाने है, मतलब जाने है। बहुत हो गए भूत ऊत के नाटक, घंट न करे भूत ऊत, है ना? कैसे करथस रे? अबे भाई, हुआँ भूत हे, चला भागा। अबे साले, तुम तो हुनीच आव ने। अबे ये तो मोर पार्टनर है ने। अबे तुम ये भूत बन के कान करत रहा बे? अरे भाई, तोला यहाँ डरवा ला रहन, बट हियाँ असली के भूत हे रे। अबे तुम हमला डरवा ला रहा, पकड़ तो रे लतना। साले, तुम हमला डरवा हो रे, हाँ? आज तो कुछ भी हो जाए, साले मोर गर्लफ्रेंड से मिल के जाहूँ। भगा बे तुम, हम भूत ऊतन से न डरे करन। साले नाटक बना हो गर्लफ्रेंड से झन मिले कह के। आज तो बेटा मिल के भागूँ। आ जा यार। कहूँ सच तो धय बोलत होय रे। अरे सच वच कछु न होय, लेकिन मोर गर्लफ्रेंड कते आत होही। फोन लगाई का? मोबाइल दे। हेलो। हाँ, हेलो। ना रे बाबू, वह दिन अभी असने धोखा दे आने के विचार में, आज भी फुल तैयार से आए हों, पूरे जोश के साथ आए हों यार। ईमानदारी से तो मिले ला आ जा, वरना आज से ब्रेकअप। कहाँ बीच हो? आज शमशान घाट के पास में आए हों, जहाँ बीच से आदमी कोई गुजरे नहीं सके। पाँव में रोड के ऊपर ने बैठ के रहूँ, आराम से आ जाता है। रुको यार, मम्मी पापा अभी तक अरे तोर बाप महतारी कहला बार बार न सोवे यार। एक काम कर, फांसी भी टंगा दे भोसड़ी वाले ला। ते मोर से सच्चा प्यार करथस नहीं? हाँ, हाँ, करती हूँ। करथस नहीं? हाँ, करती हूँ। एक काम कर, ईमानदारी से जल्दी आ जा, मिले लगा। रुक यार, थोड़ी देर प्लीज। मैं कछु नहीं जानूँ, जल्दी आ। हाँ। रुको, आती हूँ। साले बार बार नौटंकी लगाथे, वह दिन अभी असने कह रहा है। चल, एती कहूँ रहबो। एती कहूँ। अबे मोर गर्लफ्रेंड आए गइस। ओह गॉड। हाँ। एक बार दिला दे। दिल ला सुकून मिल गे भाई। चल, मिल के आत हूँ। मोर गर्लफ्रेंड, अबे मोर गर्लफ्रेंड, मोर बाबू, इतना डांस मत कर मोर बाबू, मोर बाबू। अरे मोर बच्चा। चल, होती कर रहे, बोले चल। दाऊ, तब होती कर तनक रहे दे, तनक हम अर्जेंट काम करबो, ठीक है? आहे सूजी नवा दवाई, धीरे धीरे लगवा ले। इतना टाइम कौन लगाथे आने में, बता जरा। इतना टाइम तो आज तक मोर बाप ने लगाया है मोला मारे में। तय लगाथस यार, अब कब तक ये घूंघट ला अइसे राखबे? खोल दे घूंघट ला। कछु नहीं रे चाचा, काई नहीं, काई नहीं रे। अबे गोड़ ला पकड़ी रे, गोड़ ला पकड़ी रे। अबे, मम्मी, मम्मी। लड़का बच्चा की शादी नहीं हुआ है, मोर शादी नहीं होया है। लड़का बच्चा पैदा कर दे हमें अब। बचा रे। अबे कसने पकड़िस, अभी तक छोड़े नहीं है मोला। अबे छोड़। छोड़ दे रे, चल। हवंव दीवाना तोर लाने। भूत प्रेत होथे का, कैसे रे? भूत होथे, भूत होथे, भूत इतना पर कर दे मोर हाथ। आज के बाद कभी नहीं आऊंगा। आज के बाद कभी नहीं आऊं दादा रे। अरे तोला कहाँ जाई बता दे, हमला छोड़ दे, हमारा भी शादी भी ना है। अबे हम अपन बीवी के साथ सुहाग रात मनाबो, लड़का बच्चा पैदा करके हमार दुनिया बसाबो, ते जान के भी तन करबो, हमारा हाथ जोड़ दे, हमला बचा दे, बता कहाँ जाई तोला बता। मैं तुम्हें छोड़ दूंगी, लेकिन मेरा एक काम करना पड़ेगा। मेरा बदला पूरा करना पड़ेगा तुम्हें। हैं? कौन के बदला और कैसे बदला? हम सब कुछ तैयार हैं, वो करे का। हमला बस छोड़ देते आज भर का। सवेरे टाइम तुम्हारे घर के सामने मिल जाएगा। किसको मारना है? कहाँ भाग गइस? हाँ? कैसी भूतनी है यार, एकदम से आती है, एकदम से भाग जाती है। नहीं, एकदम से आती है। चलो, जान तो बची।